अतका बरस म संसार के अलग-अलग जगह म मैं ह ज्यादातर यही सिखाए हंव कि एक ठन करीबी रिश्ता कइसने जोड़ेन प्रभु ले, अपन आप ले अउ दूसर लोग मन ले घलोक। तेकर सेती अलग-अलग संदेश के बने भाग ला चुनेन अउ हमन ह ओला एकेच कार्यक्रम में जोड़ देन, जे हर रिश्ता बर बहुत प्रभावशाली है। त ए कार्यक्रम देखे के बाद आप समय निकाल के जाओ अपन फेसबुक पेज या ट्विटर ऊपर अउ मोला बताओ कि आप ला कौन से शो ज्यादा पसंद आइस। मोला आपके प्रतिक्रिया के हमेशा इंतजार रही अउ मैं आपके विचार जरूर पढ़े ल चाहत हूँ। त हमन कह सकथन कि खाली आपके बारे में, आप कोती हो उ लोग मन के सूची में जेकर आप ला फिकर है। का आप उ सूची में सबले आखिरी जगह ऊपर हो? यदि सच कहो तो अतका लोग मन ला आपके देखभाल के जरूरत होथे कि सबो झन के देखभाल करे के बाद आप अपन बर थोड़किन बखत बचा पात हो। का आप अइसने बात कहिथो जैसे, "का मोर बर कभो कोनो कुछु कर पाही?" या अइसने कहिथो कि मैं हमेशा सबो बर सब करत हों, फेर कोनो ला मोर कदर बिल्कुल भी नो हे? मोला बड़ अकन मुड़ी हलात होए दिखत हे। यदि आप खुद के ध्यान नहीं रखे हो, तो आप ऐसे मोड़ ऊपर पहुंचो, जिहां आप दूसर के ख्याल घलोक नहीं रख पाहू। आप ऐसे मोड़ ऊपर पहुंचो, जिहां आप शारीरिक अउ मानसिक अउ भावनात्मक तौर ऊपर कुछु भी नहीं कर सकू, या आप जे कुछु भी करहू, ऐसे बुरे मनोवृत्ति ले करहू कि लोग मन कही कि आप नहीं करते हो तो ठीक होतिस भाई। अपन ख्याल रखना स्वार्थ नो है भाई, फेर समझदारी है। प्रभु ह हमन ला तीन ठन रिश्ता निभाए के दायित्व सौंपे है अउ बाइबल रिश्ता के बारे म हमेशा सिखाथे, प्रभु संग हमर रिश्ता के बारे में, लोग मन संग रिश्ता के बारे में, अउ खास करके सिखाथे अपन आप से हमर रिश्ता के बारे म घलोक। यदि आप खुद ला नहीं चाहत हो, तो आप बर कोनो अउ ला चाहना बहुत मुश्किल है भाई। ये संभव नो है। पता है काबर? कि जे नहीं है, वो आप कैसने देहू भाई? अपन आप ला मया नहीं करत हो, खुद के सम्मान नहीं करत हो, तो आप दूसर के सम्मान कैसे करहू भाई? खुद ला अहमियत नहीं देहू, तो दूसर ला अहमियत कैसने दे पाहू? जे मोर करा नो है, ओला देना मोर बर नामुमकिन है। यदि मोर करा एक ठन गिलास पानी है, आप कहिस मोला पानी चाही, तो मैं दे देहूँ। फिर यदि मोर गिलास खाली है, तो आप चाहे जतेक घाव चिल्ला के पानी मांगो, मैं आप ला वो नहीं दे पाहूँ जो नहीं है। बड़ बरस तक मैं मया ले रहे के कोशिश में रहेंव, पर नहीं जानत रहेंव कि मोर समस्या का रहिस, काबर कि दूसर ले मया करो, ई वचन ले मैं पालन करे ल चाहत रहेंव, फिर मैं खाली हारत गेंव, हारत गेंव, हारत गेंव, हारत गेंव, हारत गेंव। फिर मोला एहसास होई कि मैं खुद ले मया नहीं करत रहेंव, दूसर ऊपर दया नहीं कर सकत रहेंव। मैं जालिम रहेंव, सख्त दिल के रहेंव, आलोचक रहेंव, दोष देत रहेंव, दूसर ऊपर दया नहीं कर पात रहेंव, काबर कि परमेश्वर के दया ला अपनाए नहीं रहेंव भाई। मैं खुद संग बड़े सख्त रहेंव। यदि आप खुद संग सख्त हो, तो दूसर संग सख्त रहो। यदि आप अपन हर काम सटीकता ले करथो, हर कोनो के काम म सटीकता देखे ल चाहो। यदि आप ह ऐसे नहीं करे हो, तो आप अपन व्यस्त जीवन ले समय निकालो और खुद संग आपके कैसने रिश्ता है, ई जाने बर अपन दिल ला टटोलो। आप खुद ला पसंद हो, खुद ला चाहत हो, खुद के कीमत जानत हो, खुद ला इज्जत देत हो, अपन बर कुछु करत हो, अपन जायज जरूरत बिना दोष भावना के पूरा करत हो या नहीं करत हो। बड़ घाव जब हमन अपन बर कुछु करथन, त एक छोटे से शैतान हमर मुड़ी ऊपर मंडरात होए हमन ला ओ बात बर दोषी ठहराथे। "देखा, तुमन पैसा दान में दे सकथो, तोला कान के बाली के जरूरत नहीं रहिस, कुछ अउ हो सकत रहिस, ई करे के जरूरत नहीं रहिस, सोफा ऊपर लेट के काहे बर ए खावत हो?" बोलो, का मैं सच कहत हों कि नहीं? हमन ए भुइयां ऊपर खाली सांस ले बर नो हवन। मोर बच्चा मन ला जीवन के आनंद उठात देख मोला खुशी होथे, अउ ओकर आपसी मया देख के मैं फूले नइ समात हौं भई। प्रभु ला सबले ज्यादा खुशी तब होथे, जब हमन अपन जीवन के अउ मसीह के मया के बेसुमार आनंद उठावत हन, हमर दिल खोल के। हंसना प्रभु के दिल ला आनंद देथे भई, ओ खुश होथे। परमेश्वर ह खुद हंसी बनाए हे, खुशी बनाए हे, अउ शैतान अपन संग लेके आइस सबो तकलीफ, चिंता, सबो मुश्किल, सबो परेशानी, सबो तनाव अउ अक्षमता, अक्षमाशीलता, उ आथे खाली हत्या, चोरी अउ नाश करे बर। फिर यीशु कहिस, "मैं आए हंव ताकि आप ला बड़ अकन जिनगी मिले, खुद ले मया करे बिना आपके जीवन के आनंद नहीं मिलही।" कतेक झन इहाँ खुद ला जतका चाही ओतेक अहमियत नइ देवत हे। कतेक झन खुद ला बिल्कुल भी पसंद नइ करथे। मोला तो एती बड़ अकन लोग मिले। सच बताए में कोनो हर्ज नो हे। अपन जीवन में बड़ अकन मैं खुद ला पसंद नइ करत रहेंव। मोला मोर आवाज पसंद नइ रहिस, अपन व्यक्तित्व नइ, अपन गोर पसंद नइ रहिस, मोला ई पसंद नइ, मोला वो पसंद नइ रहिस। फिर सच कहूँ, आप ला अपन गोर से मया करे ल चाही, काबर कि आपका उही एकलौता गोर हे भई। आप करा जे हे, ओकर बने इस्तेमाल करना आप ला सीखना हे। आप ओला अउ भी बने बना सकथो, यदि नइ बना सकथो, तो ओकर से मया करो। आमीन। दूसर डहार देखे से कोनो लाभ नहीं हो। ओ, काश मैं आपके जैसे दिखते, काश मोर चुंदी आप जैसे होती, काश मैं सबले बने गा सकतो, काश, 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 काश। नहीं होही। झन सोचो, ऐसे कभो नहीं होही। खुद ले मया करना सीखो। देखो, ई सच हे, सबो मसीही पूरा समय खुश नहीं रहिथे। कुछ मसीही पूरा समय खुश रहिथे। देखो, चर्च म जाते समय हमन उछलत कूदत हो जा सकथन, उहाँ स्तुति आराधना हो रहे होथे, स्तुति होथे, आप सोचथो कि ओहो, ओ। मैं बात करत हूँ हमेशा खुश मसीही मन के, हमेशा खुश मसीही। तूफान म घलो खुश, तूफान थमे के बाद घलो खुश। लोग मन सोचथे, "मोर बिहाव नहीं होतिस तो मैं खुश रह पाहूँ।" आप बिहाव के बाद सोचथे, "यदि जिंदगी भर मोला एला झेले ल पड़िस तो कभू खुश नहीं रह पाहूँ।" अविवाहित लोग मन दुखी होथे। अविवाहित मन महा दुखी होथे, "भई मोर बच्चा मन नहीं होतिस तो कभू खुश नहीं रह सकथों, हमेशा दुखी रहूं। हो, जब तक ये बच्चा बड़ा होके घर से चले नहीं जाए, तब तक मैं खुश नहीं हो सकथों। बड़ा घर मिले बगैर मैं खुश नहीं रह सकथों भाई। ओ, अतका बड़ा घर है, साफ सफाई करके मैं मर गया हूँ भाई, कर करके सफाई।" प्रभु कहिथे, "मोर इच्छा के अनुसार ते मांग ले, त उ तोला मिलही। अउ मैं तोला उ मोर समय म दिहूं, मैं तोला उ तब दिहूं, जब आप ओकर बर मोर नजर में पूरा तरह ले तैयार हो जाहू। ते मांगबे, तब तोला मिल जाही, ताकि तोर आनंद परिपूर्ण हो सकय।" फेर मोर पति म बदलाव नहीं आइस, त मैं खुश नहीं रह पाहूं। मैं सोचत रहेंव, फेर अब मैं बड़ खुश हंव। सच त ई रिहिस कि मोर पति के स्वभाव म वैसे तो कोनो कोनो बुराई नहीं रिहिस, सबो बुराई मोर म रिहिस, अउ मैं सोचत रहेंव कि ओकर बदले मैं खुश होहूं, अउ आखिरकार मोला पता चलिस, मोर खुशी के जिम्मेदारी खाली मोर ऊपर है, अउ एकर बर कोनो दूसर ला जिम्मेदार ठहराए के गलती मोला नहीं करे ल चाही। मोर नाखुश रहे के एक अउ वजह रिहिस कि मैं एक ठन ऐसे इंसान बने के कोशिश में रहेंव, जे प्रभु के मन के अनुसार नहीं रिहिस। फिर मैं ह अपन दम ऊपर करत रहेंव, मैं सीखे नहीं रहेंव कि तेह मांगे नहीं, तेह मांगे नहीं, तेकर सेती पाए नहीं हस। मोर भीतरी ऐसे कुछ चलिस, जे अब बदले ल चाही, जे खाली प्रभु कर सकत रिहिस। मैं खुद संघर्ष करे ल छोड़ देंव। मैं वचन सीखेंव, प्रभु ला मदद बर पुकारेंव। बदले के कोशिश छोड़ देंव, बदले के कोशिश छोड़ देंव, बदले के कोशिश छोड़ देंव, छोड़ देंव, छोड़ देंव कोशिश। मोर करा एक कोशिश करे बर बखत नो हे कि सबो मोला चाहे लगिस। कुछ बरस तक यही कोशिश करेंव अउ ये जान लेना होथे, तेकर सेती मैं तय करेंव, प्रभु, आप अइसने करो कि लोग मन मोला चाहे, काबर कि ते अइसने हव, त यही मैं हव। अउ मोला अब अउ कोशिश नहीं करना है, कोशिश नहीं करना है, कोशिश नहीं करना, नहीं, नहीं, नहीं करना है। मैं प्रभु के इंतजार करे लगेंव। प्रार्थना उ दरवाजा खोलथे, जे आप नहीं खोल सकथो, अउ उ दरवाजा बंद करथे, जे आपसे बंद नहीं होथे। का आप सुने हो मोला भाई कि नहीं सुने हो? द्वार खुले बर प्रार्थना झन करो, उ दरवाजा बंद होए बर घलोक दुआ करो, जे बंद होए ल चाही। प्रभु ले विश्वास योग्य रहो, खुद के प्रभु के प्रति जिम्मेदार ठहरा के प्रार्थना म अपन पाप ला कबूल कर लेवो भई। देखो भई, आपके ऐसे करे से शैतान पागल हो जाही, काबर कि उ चाहत हे आप अपन पाप छिपा के अपन चेहरा ऊपर ऐसे मुस्कान ले, प्रेज the Lord, जबकि भीतर ले आप तबाह हो चुके हो। पाप छिपाए के परिणाम हमन ला भुगते ल पड़थे। खुद ला धोखा दे के जरूरत नो हे। आप हर बखत परिपूर्ण बने नइ रह सकथो भई। काली आपके दिन कइसने रिहिस? मोर काली के व्यवहार बड़ बुरे रिहिस भई, बड़ बुरे। फेर मोला खुशी हे कि प्रभु दयालु हे अउ ऊ मोला माफ करे ल चाहत हे। मैं ह ए विषय में प्रभु ले कहेंव, प्रभु ह मोला माफ कर डारिस। आप घलोक मोर बर प्रार्थना करो ताकि मोला सहायता मिल सकय। आमीन। त काली आपके दिन कइसने रिहिस? बने? आमीन। आप ला रोजाना ये कहना हे कि प्रभु, ई दिन बर धन्यवाद, अउ मैं जानथों आपके बिना मैं कुछु नहीं कर सकथों, तेकर सेती हर काम म मोर मदद करो। मोर प्रार्थना हे कि मैं बच्चा मन के परवरिश समझदारी ले कर पाऊँ। मोर प्रार्थना हे मैं ट्रैफिक म ठंडे दिमाग ले गाड़ी चला पाऊँ अउ गुस्सा में आके बेकाबू ना हो जाऊँ। मोर प्रार्थना हे आज मैं ज्यादा नइ खाऊं, काबर कि हमन इही क्षेत्र में प्रलोभित हो जाथन। मोर प्रार्थना हे प्रभु, प्रार्थना हे प्रभु, प्रार्थना जरूरी हे। प्रार्थना म बड़ अद्भुत सामर्थ हे। धर्मी के प्रार्थना, धर्मी के प्रार्थना में बेसुमार सामर्थ उपलब्ध होथे। आप कहू, "ये मोर समस्या हे, मैं धर्मी इंसान नइ हों।" उद्धार पाए के बाद मसीह के लहू ले आप परमेश्वर ले जुड़थो। आप पूरा तरह सही नइ हो, फेर प्रभु ले आपके रिश्ता तो सही हे भई। कतेक के जीवन में दोष भावना हे अउ ई भारी बोझ ले आप तंग आ चुके हो, बताओ मोला, अउ चाहत हो कि आप अपन बोझ ले उ डहार जाके खुल के जिये ल सीख लो। मोर जीवन में दोष भावना ले लेके बड़ गंभीर अउ बड़ समस्या रिहिस, अउ मैं आज इहाँ खड़ा होके कह सकथौं कि ई गंभीर संघर्ष के बावजूद प्रभु ह मोला अपन अनुग्रह ले छुड़ाइस अउ पूरा तरह ले छुड़ाइस। दोष भावना अउ अपराध बोध ले एकर ई अर्थ नो हे कि मोर से गलती होए के बाद मोला ओ गलती ऊपर अफसोस नइ होवत हे। मैं गलती नइ करे ल चाहत हौं। जब मैं अनजाने म प्रभु के दिल दुखात हौं, त मोला दुख होथे। फेर मोर ख्याल में मैं अब स्वस्थ दुख एक ठन अइसे दुख हे कि जेमे आप ला एहसास होथे, आप प्रभु के दिल दुखाए हो, अउ आप ओला मानथो, माफी मांगथो, आगू डहार बढ़ जाथो, अउ ई पाप के भयंकर बोझ अपन संग लेके चले से एकदम अलग हे, काबर कि ई आप ला घसीटत चले जाथे, घसीटत, अउ हर रोज आपके जीवन के खुशी ला छीनथे। प्रभु यीशु ला हमर बर जे करना रिहिस, उ करे हे। अउ हमन ला खाली यकीन करना हे। मैं आज वचन ले सिद्ध कर दिखाय ल चाहत हौं। ये दिखाय ल चाहत हौं कि प्रभु यीशु ह न खाली हमर पाप ला माफ करे हे, फेर अपराध घलोक हमन ले दूर कर दे हे। अउ अब ये हमर ऊपर निर्भर हे कि हमन ये बात ऊपर विश्वास करथन या नहीं। सो अब आप वचन ले जिये ल सीख सकथो। जब मोला पता लगिस शैतान ह मोर से कइसने मोर खुशी ला छीन ले हे, जबकि मैं ह मन फिराए रहेंव, प्रभु ले माफी मांगे रहेंव, अउ ओ ह माफ करे हे, एकर ऊपर मोर भरोसा रिहिस, फेर भी मैं दोष भावना के एती ओती घूमत रहेंव, अउ उ बोझ ला अपन मन ऊपर उठाए फिरत रहेंव, हर जगह, हर जगह लेके जात रहेंव, हर जगह, जब तक मोला बुरा नइ लगत रिहिस, तब तक मोला बने नइ लगत रिहिस। मैं सोचे लगे रहेंव कि एक ठन कीड़ा के जइसे महसूस करना धार्मिकता होथे, अउ कोनो भी इंसान कुछु बने करके प्रभु ला खुश नइ कर सकथे, कभू नइ कर सकथे। ओफ, दोष भावना के पीड़ा मैं सहे हौं। ओह, बहुत भयंकर रहिस। सुबह उठथों तो लगथे काश के सो जाऊं, अउ जब सुते जाथों तो लगथे उठ जाऊं भई। काबर कि हमेशा कान में कहिथे, "ते बिल्कुल अधूरा हस, तोर अपराध धुले नोहे, तोला कम ज्ञान हे, तेहा फेर पाप करे हस, ते कभो बने नइ हो सकथस। तोला का लगथे, ते दूसर ला सिखाए के लायक हस? देखा भाई।" सबो पाखंडी दुष्ट आत्मा ला मैं ह ए कहि के पागल कर डारे हौं। देखो, मैं आज आपके सामने खड़े हौं, अउ एक अंश भर भी मोर अंदर अपराध बोध नो हे, बिल्कुल नो। कहो, आप गलती नइ करथो? आप गलती नइ करथो का? हव, मैं करथों। करथों, करथों, बिल्कुल करथों। मोर स्वार्थी विचार घलोक एक ठन पाप है भाई। यदि मैं काकरो ऊपर टिप्पणी करथों, तो घलोक एक ठन पाप है। हमन पाप करथन। प्रभु चाहत हे हमन कहेन, "ते सही हस प्रभु, अउ मैं पापी हूँ, मोला माफ करो, मोला तोर जरूरत है।" खाली माफी पाए बर नहीं, पर शक्ति घलोक पाए बर, ताकि ओला नहीं दोहराओं। अउ फेर आप तुरंत अपन आप ऊपर उपकार करो, प्रभु ऊपर घलोक उपकार करो, पाप ले दूर हटो। प्रभु जे आप बर रखे हे, ओला पा लेव। दोष भावना संग ले होए आप दूसर गलती झन करो, अउ फेर उही भावना ला अपन संग लेके घसीटत होए दूसर गलती झन करो। आप में से अभी कुछ लोग मन कुछ बात के दोष भावना ले घिरे हे, पाछू 30 बरस, 40 बरस, 20 बरस, 10 बरस ले, अउ एक हफ्ता ले, अउ काली ले, अउ आज सुबह ले। चलो भाई, अब बाइबल वास्तव में हमन ला सिखाथे कि मसीह ह हमर जगह ले लीस, हमन ला अपन संग वारिस ठहराइस, काबर कि जे कुछु मसीह ह हमर बर सहिस, ओकर कारण हमर जयवंत होए हवन। जब ओह सूली पर हमर पाप संग अपन प्राण दीस, तब उ सब पाप के प्रभाव ले छूट गिस, जे मसीह यीशु ऊपर विश्वास करत हे, काबर कि परमेश्वर ह सूली ऊपर मसीह म जे देखिस, उही उ हर इंसान म देखथे, जे उद्धार पाए बर प्रभु यीशु मसीह ऊपर विश्वास करथे। उद्धार पाके प्रभु ले हमर बड़ करीबी रिश्ता जुड़ जाथे। जतका ज्यादा आप भलाई अउ बुराई म भेद करहू, ओतेक प्रभु करा आप जाहू अउ आप ला भलाई ला अउ बुराई ला नइ कहे के सामर्थ मिल जाही भई। आप ला पूरा सामर्थ मिल जाही, पूरा सामर्थ प्रभु करा जाके आप ला मिल जाही। काश हमन जान पाथन, ई कोनो मजाक के बात नो हे, ई एकदम सच हे। त कुछु होवत हे, अगर इहाँ स्वर्ग म कुछु खतम हो गे हे, आप बर कर दे गे हे, खतम। आपके नाम उहाँ लिखे हे, आपके पूरे व्यक्तित्व उहाँ लिखे हे। आमीन। सब भला चीज लिखे हे। त हमन इहाँ होथन अउ फेर चलथन अइसे, अइसे। पाप बर मर गे हवन, मसीह बर जियत हन, पाप बर मर गे हवन, मसीह बर जियत हवन। उप, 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 उप। एक मिनट रुको। जे मसीह में ओकर बर कोनो दोष भावना नो हे। मोला माफी मिल गे हे, मैं माफी मांग ले हूँ अउ अपन रद्दा में आगे चलत हूँ। शैतान, मोर रस्ता ले हट जा, मैं तरक्की करत हूँ अउ अपन रद्दा में आगे चलत हूँ। ज्यादातर लोग मन किसी एक जगह में फंस जाथे अक्सर, बढ़ना छोड़ देथे अउ जीवन के वो आनंद नहीं उठा सकथे, जे यीशु चाहत हे कि वो उठाए। वो हमर खातिर पाप ठहरिस। हमर सबो पाप वो उठा लिस। अगर वो उठा लिस, ओकर कीमत चुकाइस, त हमन ला काबर चुकाना हे कीमत? काबर कि जे कुछ मसीह ह हमर बर सहिस, ओकर कारण हमन जयवंत होए हन। ओह सूली पर हमर पाप संग अपन प्राण दिस, तब उ सब पाप के प्रभाव ले छूट गिस, जे मसीह यीशु ऊपर विश्वास करथे, काबर कि सबो पाप। आयत 10 बहुत बढ़िया बात कहे हे। आयत 10, 11। बाइबल हमन ला सिखाथे कि मसीह ह हमर जगह ले लिस अउ हमन ला अपन संग वारिस ठहराइस, काबर कि जे कुछ मसीह ह हमर बर सहिस, ओकर कारण हमन जयवंत होए हन। जब ओहा सूली पर हमर पाप संग अपन प्राण दिस, तब उ सब पाप के प्रभाव ले छूट गिस, जे मसीह यीशु ऊपर विश्वास करथे, काबर कि परमेश्वर ह सूली ऊपर मसीह म जे देखिस, उही उ हर इंसान म देखथे, जो उद्धार पाए बर प्रभु यीशु मसीह ऊपर विश्वास करथे। उद्धार पाके प्रभु ले हमर बर करीबी रिश्ता जुड़ गे हे। जतका ज्यादा आप भलाई अउ बुराई म भेद करहू, ओतेक प्रभु करा आप जाहू अउ आप ला भलाई ला अउ बुराई ला नइ कहे के सामर्थ आराम ले फिर मिल जाही भई। अब मैं आप ला कइसे बताऊं कि काश हमन जान पाथन कि प्रभु ह हमर बर का करे हे भई, ये एक ठन मुश्किल बात हे। मुश्किल बात हे, काबर कि शैतान हमर से कहिथे, "मजाक छोड़ देव, कुछ बने नहीं हो सकथे भई। का जे मर्जी आय करो, जाके प्रभु ले माफी मांग लियो, सब खतम हो जाही भई।" आप ये समझ लेव कि प्रभु के दिल बहुत बड़े हे अउ वो हमर दिल देखथे। यदि आप ओला धोखा देवत हो, पाप करे के कोनो बहाना खोजत हो, तो मैं आपके मदद नहीं कर सकथों, मैं आपके मदद नहीं कर सकथों। फिर गंभीरता ले प्रभु ले मया करथो अउ जानथो कि यीशु आपके आशा हे अउ प्रभु ला खुशी देल चाहत हो, तो जे आप करत हो, वरना इहाँ नहीं आतेव। फेर सब ऐसे नहीं होथे। कुछ लोग मन होथे जे टीवी चैनल लगातार बदलत रहिथे अउ संयोगवश मोर कार्यक्रम देखे लगथे। फेर कुछ लोग मन खाली मोर हरकत देखथे अउ कुछ ही सुनेल चाहत हे जे मोला सुनेल पसंद हे ओला। आप एमे से के हो? फिर यदि आप ला प्रभु ले मया हे, आप मसीह ला स्वीकारे हो, अउ यदि आप ला वाकई में वो जीवन जीना हे जेला दे बर मसीह ह प्राण दिस, त यदि आप हर बखत दोष भावना अउ अपराध बोध के नीचू दबे हो, तो अउ ओकर बारे में सोचत रहू, तो जीवन भर नहीं जी पाहू। हमर ऐसे कोनो पाप नो हे जे मसीह यीशु के लहू के द्वारा दूर ना हो सके, ऐसे कोनो नहीं हे। का आप खुद ऊपर मेहनत करके थक चुके हो? का आप ला आश्चर्य नहीं हे कि जे आप करेल नहीं चाहत हो, वही करत हो, जे करेल चाहत हो, वो नहीं करत हो भाई? मैं चर्च में संदेश सुनत रहे हूँ कि ज्यादा बोलेल नहीं चाहिए, गलत नहीं बोलेल चाहिए, अउ मैं दृढ़ निश्चय करत रहे हूँ कि मैं घर जाहूँ तो अपन मुंह ला बंद रखूँ अउ मैं कुछ नहीं कहूँ, काबर कि यदि मैं कुछ भी नहीं कहूँ तो संकट में नहीं पड़ूँ। देखो भाई, शरीर हमेशा एक छोर ले दूसर छोर तक जाथे। मैं ज्यादा गोठियावत हूँ तो मोर मानवी जवाब हे, मैं अब बिल्कुल बात नहीं करहूँ, जे जाहिर हे कि असफल हो जाही भाई। सबो झन इही जाने ल चाहथे कि मोला का होए हे अउ कोन बात ले मैं गुस्सा हूँ। मोला लगत रिहिस मोर बात करना अखरथे, त बने होही कि मैं कोनो बात ना करों भाई। मैं चाहे जतका कोशिश करों, लोग मन ला खुश नहीं कर सकथों। मोला का कहना हे, मोला एहसास नहीं रिहिस कि बदलाव भीतर ले आथे। मैं खाली बाहिर ले खुद ला बदले के कोशिश में रहूं। मोर बर जरूरी रिहिस कि मैं कहूं, "प्रभु, आज ई संदेश ह मोला छुए हे, मोर जीवन के क्षेत्र में समस्या हे, फेर मैं खुद नहीं बदल सकथों प्रभु जी, मोला आपके जरूरत हे, मोर मा बदलाव आजेच लाओ, आजेच लेके आओ, कृपा करो प्रभु, कृपा बड़ ज्यादा अनुग्रह करके मोला बदलो।" अउ जब मैं पूरा तरह ले प्रभु ऊपर निर्भर होएंव, तब मोला प्रभु के सामर्थ मिलिस। अउ धीरे-धीरे मोला एहसास होत गिस कि देखो, मैं कैसे बदलत हूँ, ऐसे मैं बदल गे हूँ। वाह! मैं धीरे-धीरे बदलत हूँ। पता नहीं सब कैसे हो गिस। अब मैं पहली के जैसे मूर्खतापूर्ण बात नहीं करत हूँ भाई। ई ते प्रभु के काम हे। प्रभु हमर से इही चाहत हे। गलती 3:5, जे परमेश्वर तोला आत्मा दान करथे अउ तोर म सामर्थ के काम करथे, ऊ का ई व्यवस्था के काम ले करथे या फिर सुसमाचार ऊपर विश्वास करे से ऐसे करथे? अर्थात जे संदेश ते ह सुने रहे हो, ओकर ऊपर निर्भर रहे से ऐसे करथे। त ऊ कहिथे, का तोर मानना हे कि ते अपन प्रयास ले बदल सकथो? नहीं बदले के खाली एकेच रद्दा हे। आप अपन प्रयास ले नहीं बदल सकथो, प्रभु ऊपर निर्भर रही कर ही बदल सकथो। अब मैं चाहत हूँ कि मोर हर एक संदेश तोर दिल ला छू ले, कायल करे, छुए जाए, ऊ तोला दोषी ना ठहराए, फेर कायल करे। मैं नहीं चाहत हूँ कि आप घर जाओ और हर एक बात बर प्रार्थना करो, प्रभु ले कहो कि तोर वचन ले मोर मा काम होए, अउ फेर आप ऊ भाग ऊपर अध्ययन करो जेकर ऊपर प्रभु आप ला कायल करे रहिस। फेर वचन डहार मुड़ के अध्ययन करो, अपन आप म बदलाव लाए बर शरीर के काम म लग जाओ। खाली वचन के आप सहायता लेवो अउ अइसने कहो जाके कि प्रभु, तोर सिवाय ई असंभव हे, ई अइसे होए मानो मैं एमे रोशनी के उम्मीद रखत हौं, जबकि एकर प्लग लगाए गे नइ हवय। बात बिल्कुल सरल हे। यदि बात प्लग ले जुड़ी रहे, तो अपन बगल में बैठे इंसान ले कहो, "का आप जुड़े हो भाई प्लग ले?" दीवार के सॉकेट में हमेशा बिजली होथे, आप ला खाली जुड़ना हे। कइसने जुड़हू, बताओ मोला? विश्वास ले, प्रभु, आप आओ, मैं आपके बिना शून्य हूँ, मोर भरोसा खाली आप पर है, अउ कोनो ऊपर नइ है प्रभु, सिर्फ आप ऊपर है। उफ, कितक बरस मैं अपन पति ला बदले ल चाहव, अउ अंदाजा है अपन जीवन साथी ला बदले के कोशिश कितना व्यर्थ काम है, बताओ। देखो, ये ऐसे बात है। जे आपके शांति ला छीन लेथे, खींच लेथे, अउ कुछ नहीं। देखो, मैं दिन भर बच्चा मन संग घर में रहिथंव, आप आके क्रिकेट खेले बर चले जाथव, टीवी से चिपके रहिथव, मोर का? फिर मोर का होही? मैं नहीं सोचत रहेंव, दिन भर मेहनत करथे, ओला अइसने बखत मिलथे, ओ खुशी मिलथे, ओ मैं अइसने घलोक नहीं रहेंव कि ओला मोर संग पसंद आए। ये सच है, मैं बुरे रहेंव। शिकायती टट्टू, हुकुम चलाए वाले अउ मनमानी करत रहेंव, स्वार्थी, आत्मकेंद्रित, अइसने रहेंव भाई। परमेश्वर ले जुड़े ले पहले अइसने रहेंव, बिल्कुल। अतका ही नहीं, मैं हमेशा इही अवस्था में चर्च जात रहेंव, चर्च में जाए के कारण बदले नहीं रहेंव भाई। जतका चाहे चर्च में बैठ सकथो, फिर आप में बदलाव नहीं आही। तब बदलाव आही, जब आप वचन ला गंभीरता ले लेहू और दिल ले प्रभु ला पुकार के कहू, "अइसने जिंदगी ले मैं खुश नहीं हूँ, प्रभु मोला बदलो।" मैं जानथों, प्रभु हा मोला बदले है और मैं ओकर बिना कुछ नहीं हूँ। और प्रभु के लोग मन मुड़ी है, पूंछ नहीं, हमन चोटी हवन, तल नहीं, निर्भय और निडर और आत्मविश्वासी हवन और हमन शैतान ला जीतने नहीं देबो, कभो नहीं। चलो भाई, गोड़ ऊपर खड़ा हो जाओ। परमेश्वर के दिल के सबले गहरी तमन्ना है कि वो आप ले एक ठन गहिरा और करीबी रिश्ता जोड़ सके, करीबी रिश्ता प्रभु संग। हव, मैं हा कहूँ आपसे, मोला सुन रहे लोग मन संग मैं अइसने बात नहीं करथों कि मोला आप ला ये बताना है। प्रभु ह हमन ला खास मकसद ले रचे है। वो मकसद ई है कि हमन अपन संग एक ठन बने रिश्ता कायम करे ल सीख लेन। आप ला अपन बारे म का लगथे? आप खुद ला चाहत हो? का आप खुद के खिलाफ हो? आप ला खुद ले घृणा है? आप खुद ला ठुकरात हो या आपके खुद संग स्वस्थ रिश्ता है? प्रभु ह आप ला रचे है, एकर आप ला कदर है कि नहीं? देखो, जे कुछु प्रभु ह बनाइस, उ सब चीज ला देख के उ बोलिस, "ई बड़ बने है।" ओ, अउ उ आप हव। हव, हमन गलती करथन, फिर आप भीतरी ले एक ठन बने इंसान हव अउ प्रभु आपसे एक ठन करीबी रिश्ता जोड़े चाहत हे। अउ ओकर बाद हमन दूसर ले एक ठन स्वस्थ अउ जीवनदायी रिश्ता जोड़ सकथन। यदि आप अइसने चाहत हव, तो प्रभु ले करीबी रिश्ता जोड़ो, अपन आप ले करीबी रिश्ता घलोक जोड़ो अउ दूसर लोग मन संग करीबी रिश्ता ला जोड़ो। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।